एकर हमर भाई ह लेवत हावे, चाय बनात हावे। बनवात हस गा सगा? पक्का सही में बनवात हस ना चाय? है? रुक, संगवारी मन ला बलान दे तो। अरे बनात हे, बनवात हे चाय का। त संगवारी हो, अभी ना हमर भाई ह ढालेश्वर ह अभी चाय पियही। कतका कतका अपन माथल का सगा। धन्यवाद। ओ दे संगवारी हो, प्रैंक हो जाही फेर। मैं निकलत भाई। निकलो ना। सुन ना, निकलो का? भाई, का रखना रे, फुल का रखना रे। अरे, तो एकरा कतका हाफ आबे? छे हाफ आबे। एक हाफ एकर, एक हाफ एकर, एक हाफ एकर। फोटो के जीरे मिल जाए। हाँ। संगवारी हो, अभी मैं तुमन ला बताऊं, अभी ना भाई मन कर मतलब पैसा नहीं है, अभी थोड़ा प्रैंक होई वैसे टाइप से लगत हावे। नहीं जी, प्रैंक होई वैसे टाइप से लगत हावे। सही बोला ना, पैसा वैसा कुछ नहीं रखे हो, चाय पियत हे संगवारी हो। मोला कही भैया मैं गाड़ी निकालूँ, तुरंत निकालूँ। नहीं, मैं निकला भाई। निकलो तुम, कैसे करो बता, बने बता। मोला ठेकेदार समझत हे। हाँ, ठेकेदार समझत हे। हाँ, देख, चाय पियत हे, यहाँ दे। कैसे जी? कैसे? सर, सर, का बोलना चाहत हस हमर दर्शक मन ला? मैं का बोलूँ यार, गर्मी बने चलत हे अभी। हाय, बन खाए संगवारी। पैसा नहीं है यार, चल ना, चल। चल ना, कैसे कर सकता? प्रैंक मत कर। चल ठीक है बेटा। प्रैंक मत कर। चल बेटा। प्रैंक मत कर। बोलू एक ठन आलू। हाँ, ढालेश्वर बालूशाह खाऊँ। कितना करना है?